आम ए पुराण विश्वर सबुठु प्राचीन आम इतिहास आम ए पुराण विश्वर सबुठु प्राचीन गौरवे कहिबा मथा उच्चा करी गौरवे कहिबा मथा उच्चा करी संतान में माटीर आम गाँ मठ आम मंदिर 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 कटक जिला कंटापड़ा ब्लॉक कोहनपुर ग्रामर दधिवामन जीव मंदिर मु अरुण कुमार आपण को स्वागत करुच्ची आम खबर एक स्वतंत्र कार्यक्रम। दर्शक बंधु प्राचीकूल अवस्थित अनेक गुड़े तीर्थस्थली मध्य दधिवामन जीव मंदिरटी अन्यतम तेज आसतु टे बुलीजा मंदिर आड़े आम गाँ मठ आम मंदिर आम गाँ मठ आम मंदिर आम गाँ मठ आम मंदिर आम गाँ मठ आम पुण्यतया प्राचीनती जार प्रत्येक रेणुरे लुचि रही इतिहास एकाधिक प्राचीन मठ मंदिर यही विशाल भूखंडर प्राचीनता को प्रमाण करे। यही प्राचीन कीर्तिराजी मध्यरु कुंवरपुर ग्राम में थिबा दधिवामन जीव मंदिरटी अन्यतम। मंदिर प्राचीनता को नहीं जदिओ अनेक कथा शुणा मिले तथापि सेपरी कौन प्रामाणिक तथ्य एपर्यंत साधारण प्रकाश पाई नहीं। मंदिर वर्तमान अवस्था एवं कारुकार्य को देखिले यार प्राचीनता जे केते सुदीर्घ इतिहास ताहा जे कहीं स्वीकार करने को बाध्य हेबो। फुलखरा नियाली रास्तार प्राय 15 किलोमीटर आसवा पर पड़े कुंवरपुर छक। कुंवरपुर ग्रामर शेष मुंडे पूजा पाउछंती प्रभु दधिवामन। कालक्रमे प्रथम मंदिरटी नष्ट हो जिबारु मुख्य मंदिर ठाकुर को आनी एक नूतन मंदिर रे स्थापना करी पूजार्चना करा जाउछि। एही मंदिर विशेषत्व है एठे पूजा पाउथिबा जगन्नाथ मूर्ति को दधिवामन बोली कहा जाए। जदिओ जगन्नाथ एकक मूर्ति को साधारण पतितपावन मूर्ति बोली कहा जाए तेरे कुंवरपुर पूजित होउथिबा प्रतिमा को दधिवामन बोली कहा जाए। एवं एपरी कुहाजिबा पछरे मध्य एक बलिष्ठ युक्ति रही। एही प्रतिमार शरीर ठारू मुंडटी बड़ जेहेतु प्रतिमा बामन सदृश दृश्यमान हुंती तेणु तांकु दधिवामन बोली कहा जाए। एबे तो मंदिर बुला सरला तेब आसंतु ये मंदिर सेवक दधिवामन जीव सेवक
ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଲୋକନାଥ ପଣ୍ଡା ମହୋଦୟ ଅଛନ୍ତି। ତାଙ୍କଠାରୁ ଏ ମନ୍ଦିର ବିଷୟରେ କିଛି ବୁଝିବା ଆସନ୍ତୁ। ନନା ନମସ୍କାର। ଆମେ ଆସି ପହଞ୍ଚିଛୁ ଆପଣଙ୍କର ଏଇ ଦଧିଭବନ ଜୀଉ ପୀଠରେ। ଆମର ଦର୍ଶକମାନେ ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଏ ପୀଠର ମହାତ୍ମ୍ୟ ଆଉ ଐତିହାସିକ ସ୍ଥିତି ଉପରେ। ନନା କ'ଣ କହିବେ? ପୁରୀର ରାଜା ଥିଲେ, ତାଙ୍କରି କୀର୍ତ୍ତି। ଇଏ ହେଉଛି ଆମର ଦଧିବାମନ ପୀଠ। ଦଶାବତାରରେ ଗୋଟିଏ ଅଂଶ, ଦଧିବାମନ ଗୋଟିଏ ଅଂଶ, ଦଶାବତାର ଗୋଟିଏ ଅଂଶ, ଗୋଟିଏ ଅବତାର। ତେଣୁ ଏ ତ 700-800 ବର୍ଷର କୀର୍ତ୍ତି ଆମ ଜାଣିବାରେ। ଏହାର ମାଦଳା ପାଞ୍ଜିରେ ବି ଠାକୁର ଯେଉଁ ରାଜାମାନେ ଯେଉଁ କୀର୍ତ୍ତି ଯେଉଁ ଜାଗାରେ କରିଥିଲେ, ଏହାର ପୂର୍ଣ୍ଣ ସବିଶେଷ ବିବରଣୀ ମାଦଳା ପାଞ୍ଜିରେ ହିଁ ମିଳିପାରିବ। ତେବେ ଆମକୁ ଟିକେ କହିବେ, ଆମର ଏଇ ଦଧିବାମନ ଯେଉଁ ମନ୍ଦିରରେ ଆମର କ'ଣ କ'ଣ ସବୁ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା ଆଉ ଯାତ୍ରା ମେଳନ ଏସବୁ କରାଯାଏ? ଆମର କେବଳ ରଥଟି ଶୁଣିବାରେ, ରଥଟି ହେଉଥିଲା ରଥଯାତ୍ରା ଶୁଣିବାରେ। ତାପରେ ଆଉ ଅନ୍ୟ ଦୋଳ ପର୍ବ, ଦେବସ୍ନାନ, ରାହସ, ଜନ୍ମାଷ୍ଟମୀ ଇତ୍ୟାଦି ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଯେଉଁ ପର୍ବପର୍ବାଣି ଅଛି, କେବଳ ରଥଟି ଛାଡ଼ିଦେଲେ ଯାତ୍ରା, ଆଉ ଅନ୍ୟ ସବୁଯାକ ଆମ ସେବକମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା, ଗାଉଁଲିମାନଙ୍କର କିଛି ଅବଦାନ ରହିଛି, ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଏଗୁଡ଼ାକ ହେଉଛି। ଧନ୍ୟବାଦ। ନହେଲେ ଆଉ ଟିକେ କହିବେ, ଆମର ଏଇ ମନ୍ଦିରର ରକ୍ଷଣାବେକ୍ଷଣ ତଥା ପ୍ରସାଦ ପ୍ରତିଦିନର ନୀତିକାନ୍ତି ଏସବୁ କେମିତି କ'ଣ ସବୁ ଚାଲିଛି? ନୀତିକାନ୍ତି ଦେଖିବାକୁ ଗଲେ ତ ପୁରୀ ଭଳିଆ ଏସବୁ ନୁହଁ। କେବଳ ଆମର ସକାଳ ବାଳଧୂପଟି ହୁଏ, ବାଳଭୋଗ ହୁଏ। 2 ପ୍ରହର ସମୟରେ ଆମର ଯେମିତି ଭୋଗରାଗ ହୁଏ, 2 ପ୍ରହରଟି ହୁଏ। ଆଉ ସନ୍ଧ୍ୟା ଆଳତି ହୁଏ, ଭୋଗରାଗ ସନ୍ଧ୍ୟା ଆଳତିଟି ହୁଏ। ଧନ୍ୟବାଦ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯେମିତି ଉଇଲା ସୂର୍ଯ୍ୟର ଏକ ଅସ୍ତ ରହିଛି, ସମୟ ଆସି ପହଞ୍ଚିଲାଣି, ଆମକୁ ବିଦାୟ ନେବାର ଅଛି। କିନ୍ତୁ କଥା ଦେଉଛି ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆମେ ଏକ ନୂତନ ପୀଠ ନେଇ ପୁଣି ଆପଣମାନଙ୍କ ନିକଟରେ ପହଞ୍ଚିବୁ। ସେତେବେଳେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ, ସେୟାର କରନ୍ତୁ। ରହୁଛି, ନମସ୍କାର।